देखो हमेशा तारा के भुलाइल बनी कि तारा से प्यार करे में हमारा कोनो फायदा बाना उम्र में बहुत डिफरेंस बा ऐसे नहीं थे। ये हमारा फरमाइश भानु भैया मुंगेरी भैया के बाद अभिषेक भैया फरमाइश कर बड़े कि बात को हम कहने कि वो बात हमारा कहला से केहू के दिक्कत ना हो तो कह देतनी तारा में दिक्कत का बा खूब तू सुंदर बाड़ू भगवान के तारा ऊपर महिमा बा निमन गावत करू निमन कमा तारू बाकी हमारे को मजबूरी बा जानता रू का रतन कल बाड़ी जगन सुभा अरे अभी ले घूमत कुआर रही कि बाड़ी जगन सुभा अरे अभी ले घूमत कुआर रही अरे कि तोहरे के कनिया बनैती जे धनिया भुनिहार रहित अनुपमा जादू आ गोलू राजा मजबूरी है बाकी तू कतनो सुंदर हो कतनो निमन गाव बाकी जहिया हम अपना बाबूजी से कही के बाबूजी हमारा अनुपमा से बियाह करे के बा ओ दिन गुरिये गुरिये काट दिए कि लाशों के पता ना बाबू हमने के फिल्म अंतरजातीय विवाह चलेला हमारा जरे ना चले तू कइले बा तू हवा पंडित जी एगो राण अंशु से बियाह कइले बा राण अरे तोरो तो बाबू पोस्ट ऑफिस में रखला ही बड़े विधवा के कि तोहरे रे कनिया बनैती जे धनिया भुनिहार रही अनुपमा बाबू माई सुनी है तमनी है न बात के बड़ी पसंद नहीं लगी तो सच्चा ना तो हमारे नामे के कोइले तू सुर हो सिंगार तोहरे के कनिया बनैती धनिया हाल दिल के छोटे बता ना सकीले चाहिए के तोहके अपना ना सकीले कतनो प्यार में पागल हो जाए चाहे हमारा के करबू बाकी जहाँ हमारे बाबूजी कहे हैं वो करा खेला है माने के धर्म परिवर्तन कर ले तारा में ना करबो वो सब खेला खेला ना ये अनुपमा जानत है तारा लेखा आदमी जानत है अच्छा भानु जी बड़ा कि हाल दिल के हल चल बता न सकीले चाहिए के तोहके अपना न सकीले जनता रो अनुपमा का हो गोलू के जिंदगी अरे जी के तू ही आधार रही तू अरे तोहरे के कनिया बनैती से धनिया ऐसे धोखा के बात जन कह जौन बात ओरिजिनल होखे उ कह बाकी बाकी हम जन बात कहनी सही नहीं कहनी जब प्यार भइल तब तो तू ना कहला कि तू दूसर जात बड़ हम के बाबूजी से पूछ ले तो करी है ना अरे बाबूजी का कहा बाबूजी जाइल बड़े के तू बारू ओ हम जानत नहीं बाकी जनैला का कौन काम बा तो बाबूजी के खड़ा करा दे बबुआ बाकी मुन्ना भैया कि हर बात पे हमरा से तू ना करत रहल वादा सच कहला कम हमसे झूठ बोलत ज्यादा तू ना करत रहल वादा सच कहला कम हमसे झूठ बोलत ज्यादा
बात सुनो दूसर लाइन हमारा के तनी टिंको भैया बना कही तू जाते हाल न ऐसा हर के हो मिले ना आजाद बना कही तू जाते हाल नहीं ऐसा हर के हो मिले ना आजाद पवन आखिरी लाइन सुने अभी हमरा टिंकू भैया हमरा के 11,000 रुपए पुरस्कार और साथ ही साथ एगो परना के चाबी सुनो सुनो हमर जान के तन सोहरत तू पा जाइबा हमर जान के तन सोहरत तू पा जाइबा हो मिला हाथ से अपना मिला पैबो जौन आँख से आँख अब तू मिला ना पैबो हो माही नंबर दे दिया राहुल जी के इतहार कहल हो ना। अच्छा ई पवन सिंह जी के कहल हो बिल्कुल टिंकू भैया। अच्छा मैं सब कोई सुन ले भाई पवन सिंह जी के गीत नु तहरा में क्षमता होके त अपन कह अगर सब केहू अपने कहे लगी तो दूसर कलाकार के गाई तब तो दूसरे के हमरे के तो वो प्रचार करे के बानू हम त कलाकार ना देखा ई बात तू गलत बोललो। अच्छा हम गलत बानी भैया। अच्छा अच्छा ये बताइए अगर सब केहू अपने अपने गावे लगी तब बाकी लोग के गाना के गाई बाकी लोग के गाना बाकी लोग गाई प्रचार करे के बानू हेलो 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 एक करे के बानू ना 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 देखो केहू नहीं के कह देखा सब केहू हां कहता सुनो सुनो जवाब बाकी लोग के गाना तब गावल जाला जब वो दुनिया में ना हो। अभी वो सभे धरती पर बाड़े और सब लोग आ सकत संदेश सिलहर जरूरी बा जरूरी बा हाँ, कहो। जरूरी बा रहुआ तो भिखारी ठाकुर जी के गाना गईला हाँ भिखारी ठाकुर जी में सबके रहुआ गाना गईला हाँ कह के करके बाकी हो सकला कि हमरा मुंह से कौन और गाना अच्छा लगत हो के रहुआ मुंह से रहुआ ना, ना। बाकी हमरा मुंह से जौन अच्छा लगेला भाई हम गईला तहरा मुंह से सब निमन लागेला हां ना तू जौन करेलू तौन सब निमन लागेला। ठीक है बता टॉपिक पे आवा ना बाकी टॉपिक पे आवत बोलो आपन और घर में कितना अंतर बा इहे बुझे के बाबे जे श्रोता बुझे हैं। चलो तो मुन्ना भैया ए नेताजी बैठाओ ना उनका के नजर में बा